नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com। ऐसे ही सरलाही जिला के गुड़िया में रहल धड़कन एफएम में 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com। हमारे पात्रों साथ नेपाली पात्रों में एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर में स्वागत करता हम नूर आलम बादशाह। सिरहा के गोल बाजार नगर पालिका 3 जमदा स्थित विद्यालय में ही लटकल अवस्था में एक शिक्षक मिलल बानी। सरस्वती माध्यमिक विद्यालय के शिक्षक संजीव शाह फसरी लगा के लटकल अवस्था में मृत मिलल बानी। विद्यालय परिसर में निर्माणाधीन तीसरका ताला के सभा हॉल में फसरी लगा के लटकल अवस्था में वहाँ के मिलल प्रहरी जानकारी दिला बाटे। वहाँ के विद्यालय के प्रधानाध्यापक रहनी। गोल बाजार से प्रहरी घटनास्थल पहुँच के अनुसंधान शुरू कैले बाटे। बारा जिला के सदर मुकाम कलई स्थित बाल एकता स्कूल के प्रधानाध्यापक रूपेश सर्राफ के हत्यारा सबके पकड़ाव करेला मांग करत कलैया वासी सब आज प्रदर्शन कैले बाटे। कलई स्थित जिला प्रशासन कार्यालय बारा के अगाड़ी स्थानीय सब रूपेश के हत्यारा सबके पकड़ाव करके निर्दोष सबके रिहाई के मांग करत प्रदर्शन कैले बाटे। पूर्व मंत्री एवं प्रतिनिधि सभा सदस्य ज्वाला कुमारी शाह समेत के सहभागिता में भइल प्रदर्शन में स्थानीय सब रूपेश हत्याकांड में 12 प्रहरी के अनुसंधान ऊपर प्रश्न खड़ा कैले रहे। स्थानीय सब के अनुसार प्रहरी हत्याकांड में कमजोर अनुसंधान करके निर्दोष के फंसा रहल आ अंठेगानी झटहा मारे के काम कर रहल बाटे। प्रदर्शनकारी सब रूपेश के हत्यारा के जल्दी से जल्दी नियंत्रण में लेके कार्रवाई कैले के साथे 12 प्रहरी नियंत्रण में लिहल जमील अख्तर और रियाज अंसारी के समेत रिहा करे के मांग कैले बाटे। उ लोग के अनुसार प्रहरी झूठा आरोप लगा के जमील और रियाज के फंसैले बाटे। उ लोग रूपेश हत्याकांड के अनुसंधान 12 प्रहरी से छीन के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो CIB के जिम्मा लगावे के समेत मांग कैले बाटे। ये सोमवार के दोपहरिया 2 मोटरसाइकिल में 4 जने शूटर सबके समूह कलिया 6 मदरसा टोल में रूपेश ऊपर गोली प्रहार कैले रहे। गोली प्रहार से घायल भइले उनकर बीरगंज स्थित नेपाल मेडिसिटी बड़ौदा अस्पताल में इलाज के क्रम में उहे दिन मृत्यु भइल रहे। यह सू के रात गए आइल भूकंप में पड़ के जाजरकोट में मात्र 3650 घर में क्षति पुगल बाटे। जिला प्रशासन कार्यालय जाजरकोट के प्रारंभिक तथ्यांक अनुसार जाजरकोट में मात्र 905 घर पूर्ण रूप से क्षतिग्रस्त भइल बाटे। प्रमुख जिला अधिकारी सुरेश सोनार के अनुसार जिला भर 3650 घर में क्षति पुगल बाटे। ओ मध्य 905 घर पूर्ण रूप से क्षतिग्रस्त भइल बाटे त 2745 घर में आंशिक क्षति पुगल बाटे। सबसे ज़्यादा भेरी नगर पालिका में 344 घर पूर्ण रूप से क्षतिग्रस्त भइल बाटे। नालगाड़ नगर पालिका में 200 घर, छेड़ागाड़ नगर पालिका में 100 घर, ऐसा ही कुसे गांव पालिका में 95 घर, बारेकोट गांव पालिका में 160 घर, शिवालय गांव पालिका में 1 घर आ जूनी चांदे गांव पालिका में 5 घर पूर्ण रूप से क्षतिग्रस्त भइल बाटे। भूकंप के कारण जाजरकोट में मात्र 105 जने की मृत्यु भइल बाटे। मृतक मध्य नालगाड़ नगर पालिका के बहुत ज़्यादा लोग रहल बानी। प्रमुख जिला अधिकारी सुनार के अनुसार नालगाड़ नगर पालिका में 55 जने, भेरी नगर पालिका में 38 जने, छेड़गाड़ नगर पालिका में 1 जने, कुसे गांव पालिका में 7 जने, बारेकोट गांव पालिका में 4 जने की मृत्यु भइल बाटे। यह शुक्र रात 11:47 में जाजरकोट के लामी डाड़ा केंद्र बिंदु बनाकर 6.4 मैग्नीट्यूड के भूकंप आयल रहे। भूकंप में पड़ के जाजरकोट और रुकुम पश्चिम में 157 जने की मृत्यु भइल बाटे। भूकंप में पड़ के 200 से ज़्यादा लोग घायल भइल बाटे त हजारों घर गोठ लगायत भौतिक संरचना में क्षति पुगल प्रमुख जिला अधिकारी सुनार बतैले बानी। नेपाली कांग्रेस के सांसद लोग 15 दिन बराबर के पारिश्रमिक भूकंप पीड़ित के देवे के निर्णय कैले बाटे। भूकंप पीड़ित सबके उदार राहत पुनर्स्थापना के खातिर संघीय संसद में नेपाली कांग्रेस के तरफ से प्रतिनिधित्व करे वाला सांसद लोग उ बराबर के रकम देवे के निर्णय भइल बाटे। आज से बैठल कांग्रेस संसदीय दल के बैठक से उक्त निर्णय करत भूकंप से भइल जनधन के क्षति प्रति दुख व्यक्त कैल प्रमुख सचेतक रमेश लेखक बतैले बानी। भूकंप में पड़ के मृत्यु भले व्यक्ति के प्रति परिवार के 2 लाख के दर से राहत देवे के नेपाल सरकार निर्णय कैले बाटे। आज सिंह दरबार में बैठल मंत्रिपरिषद के बैठक से निर्णय जानकारी करावत नेपाल सरकार के प्रवक्ता एवं संचार तथा सूचना प्रविधि मंत्री रेखा शर्मा तत्काल राहत स्वरूप पहिलका चरण में उक्त सहयोग उपलब्ध करावे के निर्णय भइल जानकारी देनी। ऐसा ही जाजरकोट भूकंप के कारण मृत्यु भइल प्रति श्रद्धांजलि व्यक्त करत राहत तथा उद्धार के काम के तीव्रता देवे के आ घायल सबके निःशुल्क इलाज करके निर्णय भइल मंत्री शर्मा जानकारी दिल बानी।
बिहान सोमवार के रात 9 बजे से मोबाइल डिवाइस मैनेजमेंट सिस्टम MDMS प्रणाली पूर्ण रूप में कार्यान्वयन में आए वाला भइल बाटे। नियामक नेपाल दूरसंचार प्राधिकरण अंततः मोबाइल फोन दर्ता न होके नेपाल भीतर चले ना सके के नियम लागू करे के निश्चित भइल बाटे। प्राधिकरण के अध्यक्ष पुरुषोत्तम खनाल हाई एंड तथा महंगा स्मार्टफोन से ई प्रणाली कार्यान्वयन होके लागल जानकारी दिले बानी। अध्यक्ष खनाल के अनुसार अभी बाजार में भीतर आयल आईफोन 15 सीरीज के करीब 2,2500 स्मार्टफोन MDS मार्फत दर्ता न होकर संचालन में रहल मिलल बाटे। बिहान रात के 9 बजे बाद उक्त फोन नेपाल भीतर चले के छोड़ी वहाँ के बतानी। सस्ता सहित सभी फोन के एक बेरी नेपाल भीतर न चले वाला करके बंद करके ना होके महंगा फोन से एक शुरुआत कल गई बाटे। प्राधिकरण यह 4 कार्तिक में एगो सूचना निकालत MDS में दर्ता न भइल मोबाइल 15 दिन बाद न चले के जानकारी करैले रहे। नेपाल प्रहरी या टिकटॉक के अधिकारी सब बीच सामाजिक संजाल टिकटॉक के दुरुपयोग रोके के विषय में छलफल भइल बाटे। टिकटॉक में प्रकाशन तथा प्रसारण होखे वाला गैर कानूनी सामग्री स्वतः हटे के व्यवस्था मिलावेला आ दोषी ऊपर कानून बमोजिम कार्रवाई करेला नेपाल प्रहरी के साइबर ब्यूरो लगात सरकारी निकाय आ सिंगापुर स्थित टिकटॉक के कार्यालय से आयल प्रतिनिधि बीच आज काल छलफल भइल। गृह मंत्रालय के प्रवक्ता नारायण प्रसाद भट्टराई जानकारी दिले बानी। छलफल नेपाल प्रहरी या टिकटॉक बीच सहकार्य बढ़ावे के उद्देश्य से भइल वहाँ के जननी। छलफल में गृह मंत्रालय, संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय, सुरक्षा निकाय लगायत के सरकारी निकाय एवं टिकटॉक के अंतर्राष्ट्रीय प्रतिनिधि सब सहभागी रहनी। नेपाल के खातिर चीनी राजदूत चेन सोंग भूकंप प्रभावित क्षेत्र के टेंट, ब्लैंकेट सहित करीब 10 करोड़ नेपाली रुपया बराबर के सामग्री राहत प्रदान करके जनैले बाटे। काल सामाजिक के संजाल X मार्फत वहाँ के आपातकालीन प्रतिक्रिया के रूप में चीन पहिलका चरण के सहयोग कार्यक्रम के घोषणा कैल बतानी। चीन के साउथ एशियन कंट्रीज इमरजेंसी सप्लाई से रिजर्व से प्रदान करे वाला उक्त सहयोग बिहान तक आ पहुंची। चीन सहयोग करे के थप सहायता सब आवे के क्रम में रहल जनाइले बाटे। भारतीय क्रिकेटर शिखर धवन नेपाल में आयल भूकंप से भइल मानवीय तथा भौतिक क्षति प्रति संवेदना व्यक्त कैले बानी। दूसर भूकंप के विनाशकारी प्रभाव के सामना करहल नेपाल जनता प्रति हमर सहानुभूति बाटे कह के वहाँ के लिखले बानी। वहाँ के ख्याल रखत पीड़ित के मदद करेला हो रहल राहत के प्रयास में समर्थन कैनी। धवन सामाजिक संजाल में ऐसा लिखले बानी। सुख के रात जाजरकोट के केंद्र बिंदु बना के बीतल गईल 6.4 मैग्नीट्यूड के भूकंप में पड़ के अभी तक इससे 57 जने के जान जा चुकल बा। ICC T20 विश्व कप एशिया क्षेत्र छनौट के फाइनल अंतर्गत नेपाल ओमान बीच के सुपर ओवर में भइल खेल में नेपाल पराजित भइल बाटे। सुपर ओवर में पहल के बैटिंग करत ओमान 21 रन बनले रहे। जब अभी बैटिंग में उतरल नेपाल सुपर ओवर समेत एक विकेट गंवा तो 10 रन मात्र बना सकल। इससे पहले खेल के शुरुआत में टॉस जीत के पहले बैटिंग कैल 184 रन बनले रहे। 185 रन के लक्ष्य के पीछा के ओमान निर्धारित 20 ओवर में 9 विकेट गंवा के 184 रन बनले रहे। बादल खबर में मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगातार आसपास के क्षेत्र के अभी के न्यूनतम तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे आज सवेरे 24, दोपहर 30 आ रात में 20 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे मान कल गेल बाटे। ऐसे आज सवेरे 6:18 में बेर गोला है तो संध्या 6:20 में बेर डूबल रहा है। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com ऐसे ही सरला जिला के गोड़िया में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com हमारे पात्रों साथ नेपाली पात्रों में एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर से प्राप्ति के मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।